है शादी, आंसू बहा रहा हूँ, आफत गले पड़ी है, उसको निभा रहा हूँ, जब से हुई है शादी। ओ फलोनजी आपकी तो मोथारे के फूटरी उभी हूं ने एनो करे गीत गावो थे कोई हुआ तो जब से हुई शादी शादी धोखा देखी बाकी जाए। हाँ तो कोई दकी कोई रोज करूँ चिकन आज ही करूँ रही हूँ। वो तेरे बाबा मैं वहां करो रिया वटे फिर ठपाने में ऊपर में लोग बस होना माने जेने बस होना माना। आज अतरो मौन दे रिये है, कोई तो बात है। अत्री एरी बात तो मैं हजम ही नहीं रहती। आज अतरो मौन तो मन कभी नहीं मलियो। हमें सोना माना बोल हम देखे मसाली करो बोल सोना माना चुपचाप बोल ना मुथो वास्ते है कि नहीं गरम गरम चाय लेना वास्तो है। रोज तो मुंह पाओ, आज थे थूप आवे रही है। कोई तो है। डेंगू ने चिकनगुनिया घना हुआ पाए लागे अनोरे ताव है कि अन्ने माता सड़ियो होए। कोई माता सड़ियो कोनी हमें हम देखे बोलो बोले मसावी मती करो बोल बेटे चुपचाप का बात है। एरो हजम एरो मौन तो मने कदी हजम नहीं हुआ। काठा का बात है अन्ने जगो ठानी ओ प्रहलाद लो कम शक्कर ने ज्यादा मसाला वाली चाय पिए ने एकदम फ्रेश होपा। जहर तो नहीं गालियो नहीं कटे मारना वारना तो नहीं है नी। जहर गाता भाई के कदी वो गालियो भाई गालना मैं तो हाथी हाँ पियो पीऊ भले पसे जहर गालियो में तो थोड़े ऊपर हो पियो ना मैं बहुत साला पंचायती गीता वगैरह पियो। आज का बात है मने ठानी पर तो पिए तो भी देगा। ओ प्राणनाथ थाय आज काय आज तो मारो बर्थडे पण नहीं है ने अन्नो बर्थडे ही नहीं है ने एनिवर्सरी वहां तो मारे याद ही नहीं राखनी राखे कदाच गिफ्ट देना पड़े जगो याद ही राखू वाला तो आज वरे का है। अरे आज करवा चौथ है ओ वरे वरे का है नवू नवू लावे नवू नवू का आज छे दबाती हो जो तुम भूखी रहोला है तू रही भी तो હું આખી ભૂકી રહું ને તે મને આવતી ગિફ્ટ દયો गिफ्ट पण देनो દયો જ કે हाँ હા અને થોડી ઉંમર કા બેઠા है લોબી વેન थी लॉबी वे હા ઉંમર ઘણી લાંબી વે થોડી ना ही सोनती थी मरवा दिए ना ही जीवा दिए ने वन में उम्र लंबी भी करी। अरे तोंठानी इनमें 4 प्लान है 4 प्लान ए अरे एरा में 4 प्लान में मोबाइल का रिचार्ज करवाओ जो तो प्लान हो रिया पर अनमें कोई 4 प्लान वेता भाई अनमें 4 प्लान है बोलो है और उम्र વધારની વે हाँ તો થાને મને હે કે હીરા રો વાપ લેનો પડી काका क्यों हीरा रो हार हो तो थाने हो साल उम्र भी વધારું ना ना मारो पूरो घर ने पूरी दुकान थी वेसू तो तारो हीरा रो हार नहीं आवे भाई मां तो नहीं बता दी। चलो बीजो प्लान હા લુકા લુકા હાલે બીજો પ્લાન સાંભળો हाँ અગર તે મને 10 તોલાના પાટલા લાવે ને દો તો થોડી 80 રૂપિયા વધારું 10 तोला रा पाटला ना भाई मारी तो अतरी कैपेसिटी नहीं है भाई ना भाई होनारा भाव होबड़िया કારણ માં બાપ કટકા દે કે પન્ની એ તનાદી ઘણી રાજી હોય તો પન્ના લેને તો અમે ત્રીજો પ્લાન સાંભળો પા वही होबराव को હા અગર થોડી 60 વાર ઉંમર વધારની વે રો તો હું થોને મને કે ની હીરા રા ઝુમકા લાવે દેના પડી हीरा रा હા झुमका હા सो तो प्लान तो इजी है कि नहीं वही होबराव का वही वही होबराव। तो कैपेसिटी में नहीं है। એટલે હો બરો અગર થોડી સાલી વર ફેર વધાર આવે તો સાલી વર તો મને હે કે ની 17 આઈફોન પ્રો હો જાવ તો વધારું થોડી ઉંમર બોલો મે સાલી વર તો જીવો એક્સ્ટ્રા स्याली वर ना मार तो यार कोई नहीं वधारनो मा तो नी जीवनो हाली मारे तो कोई देवा ने कोनी અતરે કેપેસિટી કોની થોડી ना હા લુકા ઈ કોણ ફરે બે કિડની તો ભાઈ है ने आ बात तो है के लंबी उम्र वास्ते मने के मैं करवा चौथ करूं ने मारी किडनी मैं डॉक्टर क्या કે એક કિડની માંથી મને જીવે હે તો એક કિડની વેસા हमें हमें थने का ठा मारे एक एक बे લાવ તો ફાઈન હા કોની એક બે હું તો એક વેસવાળું કરે બે વેસવાળું ગોર્યું ना ना माको किडनी वेसन थारे कोई नहीं लावनो
લે ને તું નહીં કરવા ચોથ કરી મારે તો નહીં વધાવી તો એવા કરવા છો તો મારે કરવું જ પડેલા ને થોડે તો ગિફ્ટ આનો જ પડેલા યુ તે કોઈ બી કરો ભાઈ ઉસા હો કે નિસા હો તો મારે પાસે એક ગિફ્ટ છે લાવીને દઉં ઓહો અત્ર હોશિયાર કરી દી હોય કદી હોશિયાર તો દો કોની પક્કું હો પણ હે કે હા દો લાવીને દઉં હો મને તો વિશ્વાસ થી આવેલી હોય એવું ને હાથે મને ગિફ્ટ દીએ વેરો આ દે એ બુઢી ઓકે કરેલી આવતી અત્રા વર્ષ હું ગિફ્ટ લઈને ફરતો તો અમે આજથી આ લઈલા દાદા ભાઈ. એ વાપર્યો અમે થું તો વાપર્યો થોડે સાપર માં ઓ માની જતો પણ અત્રા વર્ષ મેં વાપર્યો અમે થું વાપર ના રે માં તો ભૂકો રહેવા તારે ને મને તો બાટે થી બંધ કરી દો પેલા કો માતાની સગો તો ગિફ્ટ એરો ગિફ્ટ અમે જાઓ અમે ને હોસ્કા જેટ આવજો મારે હે કે ઓ છોન દેખીને ઉપાસ તોડનો હોય તો અમે જ છોડીને તો હુરજ તો આવ્યો તો હવે કાંટા ને માથા પર એક જ કોની મેં હુરલ દેખે થોડી છોડી દે ચાંદ દેખે તોડી જાય हाँ तो कोई नहीं जो हैंग करे वो ऑपरे क्यों करना जरूरी है हुरस देखे नहीं खोलनो रो ના ના તે જા મેં મોટી મોટી વાત કીધા વગર જાણ જેટ આવજો હોસ્કા હે ભાઈ એ તો હજી યા કોની મારે પેટ में फुकड़े बोली रही है हवाल की भूखी हूँ ने हमें पानी टका तकलीफ लीधो अजय या कोनी ओ फलांजीओ आवा पानीओ ओ छांदी पो जई ने मैं तो भूखी ने भूखी में रोवा गई એ ભાઈ બેઠા ભાઈ વળી પેલા માંથી બીજી ફૂકતા દોસ્તો હાથી તો ઓ ફલાંજી મેં તો પાવાનો અમે મારી સંશક્તિ તો ચપ્પા ડાઉન ગઈ છીએ એ ભાઈ પેટ में फुकड़े बोली रही ओ फलांजी ये के हाँ हो ये के ओ तो बनो रावत गिफ्ट लेवा गयो तो जब मोड़ो हुआ गिफ्ट आ गया मां तो पफोड़ी कोई बराबर देखो तो नाम तो मुड़ो ने फोन ने मुड़ो ने मत भाई आ तो पूरा मां तो पफोड़ी कटेली ओ कोई ओ का कर जाओ મને કોને પાવો તે કહો ઓ બિના મોડિયા थने पोनी पावनो મને પાવે તો ભૂકે હું વર્ત મેં કીધું ને લે નો ले भाई हमें ले भाई સોતી અમે તો गिफ्ट गिफ्ट नो गिफ्ट तो मैंने मैं गिफ्ट देनो पड़ी दया से गिफ्ट दियो क्या हवा की भूखी रही हूं आपको तो भूखी रही हूं तो गिफ्ट तो मैं लईयो है पर एक स्पेशल गिफ्ट पण लईयो है ओ हो मन तो लागे बंगले बुक करियो लागे ना बंगलो तो कटती लाओ मुई तो अचकाम रहूं तो थोन कटती थने कटती मारे बंगला में बन जाओ बताओ का लियो है मैं के हाँ बोलो मतलब हैंग लियो लागे एक स्पेशल गिफ्ट लईयो है एक मिनट हाँ बताओ काटे का दी हूं तो मारी पगड़ी पड़ी मैं पढ़ीश के गिफ्ट देना बस पगड़े पड़ी ने जबाई पड़ी लो और देख जे हाँ बीजो में है गिफ्ट पर और एक स्पेशल गिफ्ट ओहो लागे हैंग मानो में किदू लागे वो पेपर काढी रही है हैंग मानो मत किदू लागे और देख ये बुढ़ी ओ का लियो है और है कोई ये ठाए थो ने उद्यान ना हो तो मारे अनुभव में तो मुश्किल है अनुभव में तो अंति पीछो नहीं छूटे और है उपद्यान रोको ए बुढ़ो एक दिन मुकी तो नीटा रियो से मन उपचार ने फॉर्म लावेन दे रिया हाँ तो तो कोई मुकी के लो हाँ तो ठाए वे उषा आंटी है नी हां बनो उपद्योन की दो उपद्योन में ठाए थने का आवे मन तो पढ़ा बोल एक दिन उपास करो वो ठाए है उपद्योन में बोलो 20 उपास वे ओहो 20 उपास हाँ ने 18 नीवी वे ओहो ने 10 आंबिल वे अच्छा यू करे हो खमा समन हो लोगस रो काउसक पसे चारित्र धर्म पालेन उपद्योन वे जरे जाएन उपद्योन वे यू थाजू एक दिन में करवा चौथ करे न अतरा मोटा मोटा गिफ्ट पा मांगे तो आले के तो मनोरी तो धना गिफ्ट दीदा भाई अतरा की जाए तो एक उपास मधुर मोगे बने का मोगे व्यवसाय करने तो हाँ तो बनो मोंगी हुई की बनो तो अतरा मोटो तप कीधो है तो मुंह करते मनी दइयो हाँ तू करी तो थने लावेन दो मो हीरो रो हार लावेन दो 10 तोला रा 5 लाख
ને હીરા ઝુમકા લાવીને દઉં ને થશે નહીં તો 17 પ્રો પણ લાવીને દઉં. એ તું ઉદ્યોગ કરી તો 1 સાલ ઓછી કરી તો 18 પ્રો તો આવી તો આપણે 18 પ્રો લાવીને દઉં. જો તો મને કરનો જ પડ્યો તો હેંગ મળતું હોય તો મને કરનો જ પડી લામે हाँ ने ओको है कि काले बटे सांची राखी है ओहो। तेरापन भवन में अच्छा। तो ओबे बटे उपद्योन री अनुमोदना करवा जानो है तो तू उपद्योन करीला नहीं तो तेरे को थारे वास्ते फॉर्म वही लईयो. ઉદ્દામ પર અમે કરવા ચોકી દો અમે ઠીક વાર આપો ના વાસ્તે હવે એ કરવા ચોથ વાસ્તે કોઈ રાખી દે કે એક દન ભૂકી રહી અને મન વાસ્તે કોઈ રાખી છે કે મને તો આપણો મૂડો તપ કીધો જો કોઈ રાખી હોય થારે વાસ્તે એક દન ભૂકી રહીને કરવા ચોથ રો તપો રાખું તો વાહ માં કોઈ મને લુકા સપા હાલા ઓલે અનુબંધ કરના વાળી હા એ લુકા લુકા કાઢા માં બાપ કેમ પણ નહીં હતા કહું છે